वाह रे आदा पादा वाले हो। ए डहर आव, ए डहर आव तुमन। नहीं, नहीं, ए डहर आव ना। तुंहर मन के काय बे? आदा पादा, आदा पादा। वाह रे लेड़गा हो। मैं भैया मन ला राम राम कहत हों, त तुमन ला जय राम, सीताराम अइसे कहना चाहिए ना भाई। सीताराम सियावर राम। वाह रे सीताराम सियावर राम वाले। अरे एला कहाँ खोज के लाहो आप? हम रामधुनी ल खोज के लान, किकिरमेटा वाले। रामधुनी ल खोज के लाहो। त जी। अरे भैया। हाँ। ये बताओ तुमन कहाँ आथो, कहाँ जाथो जी? हमन बहिर जाथन, घर आथन जी। बहिर भट्टा डहन गे रहे हो रे? बहिर भट्टा नहीं गा, घर ले बहिर अउ घर में आथन। यहाँ काला पहिन डरे हो जी? अकरहा चकचिक के चकचिक करत हे। मार बकबिक के बकबिक करत भाई। अरे, ये तुम्हार दिवाली कपड़ा हे का रे? त जी। अच्छा, ये बताओ बेटा हो। का बताऊं बेटा गा? अरे, तेरे कहा के? चल ये डहर। मोला बेटा कथे, ले बता। हाँ, अच्छा, ये बताओ, हाँ। तुमन वो कोतवाल ला कोनो डहन देखे हो का जी? ए हो, ए, कोचकाल ला? कोचकाल नहीं रे, कोतवाल। अच्छा, कोतवाल। हाँ, वो कोतवाल ला कोनो डहन देखे हो रे? वो कोतवाल कथस? हाँ, हाँ, हाँ। वो कोतवाल हा, हाँ, हाँ, हाँ। कारगिल में। कारगिल में? हाँ, गोबर बिने गे हे। दाजी। हाँ। हत रे लेड़गा गतर के। ले देखेस गा एकर दिमाग ला। ले देखेस जी एकर दिमाग ला। वाह, वाह, कोतवाल हा कोनो गोबर बिने ल जाही जी। बड़ा मजाक करथो रे टूरा हो। हमन मजाक नहीं करन गा, ठिठोली करथन गा। अरे ठिठोली वाला, वो बात ला छोड़। का बात ला बोल? अउ मोर बात ला सुन। सुना। अगर कोतवाल ला कोनो देखहू ना, हाँ। त कहू। का कबो? का कहू? का कबो? कि सरपंच हा तोला याद करत रहिस। सरपंच हा तोला फरियाद करत रहिस हे। हाँ। अरे वइसन नहीं बोलना हे बेटा। त कइसन बोलना हे गा? सरपंच हा तोला भुलात रहिस हे। सरपंच तोला भुला गे रहिस हे। अबे, भुला गे रहिस वाला। मोर दिमाग ला खराब झन कर, बता देथंव मैं। इमन ला पूछना ही व्यर्थ हे साले मन ला। चल जाओ रे, चल जाओ, घर जाओ, जाओ। लेड़गा हो। हाँ, चल जा, जा, तुरंत जा कर ले। ओला मैं ही खोज लूँ, ओला। तेरे कहा के। अरे, आधा त मैं कोतवाल के नाम ले हलाकान हंव। हैं? आधा इमन दिमाग ला चाटत हे। खैर, ओकर बात ला छोड़ो। अच्छा, ये बताओ कि तुमन कोतवाल ला देखे हो? वाह रे, कदे डहन देखे हो? अरे, एक डहन उंगली दिखाओ न भैया। सब अलग-अलग डहन ला दिखात हे। का 20-25 झन कोतवाल हे जी? हाव कथे रे भैया। अरे, वो कोतवाल के बात नहीं करत हंव मैं, वो कोतवाल के बात करत हंव, जेन ह ये गांव के सियान हरे। ओला काम सौंपे रहे हंव, अभी तक ओकर उहा दउहा नहीं। अगर कोनो देखहू त बोलहू कि सरपंच ह तोला याद करत रहिस हे, है ना? हाँ, अइसने बोलना हे भैया। खैर, मोला ओकर घर तरफ चलना चाहिए रे भाई, समय बहुत ज्यादा होत हे। अच्छा, ये कोतवाल, अरे कहाँ रे कोतवाल? ते हरस कोतवाल? हाव कथे। अरे ये कोतवाल! हाँ। सुंघो, सुंघो। समस्त ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि 0 से लेके 5 वर्ष तक के लइका मन ला, लइका मन ला ग्राम पंचायत में पेंशन दिलाए बर लेगत जाओ। अउ के ओ पार के बुजुर्ग सियान मन ला, सियान मन ला आंगनबाड़ी 2 में पोलियो पियाय बर लेगत जाहूँ। चल रे भाई, हाकल पार डरेंव, अउ वो कोन जनी खेखलू सरपंच के का काम पड़थे, मोला घेरी भेरी बुलत हे। ये काम करथंव, उकर घर को चलथंव। चल रे भइया, का काम हे न का काम, उकर घर को चलथंव। सरपंच, ये सरपंच, सरपंच। अरे यार। का यार? अल्ले देखेस गा? कहीं देखा है यार? अरे अइसनेच होथे भइया सरपंच के कारोबार हा। अच्छा? अभी वो महिला समूह वाले मन ला बालोद ले लाए हों। हाँ? अउ घर में कदम ला नी रखे हों। हाँ? अउ फेर कोन टपक दिस ले बता। अब महिला समूह लेगे, अब बाबा समूह लेगे। अब देखे ला तो लगही रे भाई कि कोन हरे न कोन। ले देख तो आधा घंटा ले। या। वाह! अरे कोतवाल ते हरस रे। वाह सरपंच ते हरस बे। अरे, वाह, अरे तेरे कहाँ के कोतवाल? त मैं तोला काकर सही दिखथों रे? मैं हा तोला काकर सही दिखथों? त मैं तोला काकर सही दिखथों? काकर सही दिखथस ते हा? कइसे करथे रे, कइसे करथे? हाँ। Kajal, I love you. अरे, ओ, वाह रे लेड़गा गतर के, कइसे मैं तोला काजल दिखथों जी? हैं? मैं तोला काजल दिखथों रे? काजल दिखथस? अरे तन में कोतवाल के ड्रेस ला पहिरे हस, अउ अपन आप ला शाहरुख खान बताबे ते हा जी। का तोर इही कपड़ा हे? इही कपड़ा नोहे त कदे कपड़ा हे? साले दू झन ए डहन ले भुलक जही। या। ए डहन के गिनती नहीं हे, बता नहीं सकों। अउ ढिल्ला होगे का कोतवाल? का गा? त ओला मोड़वाए नहीं रहते बे? त ते नहीं मोड़वाते? कपड़ा में दे हों त मोड़वाहूँ घलोक में। गाँव सियान होथों। अरे कोतवाल, हाँ, हाँ। मैं तोला कपड़ा ल दे हों, हाँ, हाँ, बने मोड़वा डारते, हाँ, हाँ, हाँ। प्रेस व्रेस करवा डारते। त ते नहीं करवाते जी। ओ, ले रे, मैं तोर बर नया ड्रेस सिला के दूँ। अरे वो बात ला छोड़ कोतवाल, अब ये बता बेटा, कइसे टाइप से आना होही? रेंगत आना होही। त कोन उड़ात आथे रे? फुनफुंदरी हा। अरे वाह रे, रेडीमेड जवाब वाले। अरे बेटा, कोन काम से हस केहेंव जी? तिही हा बुला हस जी। मैं बुला हों? का? ओहो, भइगे कोतवाल। हाँ, हाँ। सुध हरा गे तइसे लागथे बेटा। तोर काबर सुध नहीं हो रही? वो का हे ना कोतवाल? हाँ, हाँ। अभी रात दिन दौरा चलत हे। का के? अरे ये महिला समूह वाले मन के जी। अच्छा। जब देखबे तब आ जाथे घर में। हाँ, हाँ, घर भीतरी में। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ भीतरी डाहन खुसर जाथे। हाँ, खोली में घलो खुसर जाथे। अउ का कथे जानथस कोतवाल? हाँ, हाँ, हाँ। चलो ना सरपंच, हमन ला बालोद लेगो। अच्छा। हमर महिला समूह वाला के मीटिंग हे। हाँ, हाँ, हाँ। अउ अब भी नहीं आए हों भइया। अच्छा। उही चक्कर में मैं भुला गेंव कि उहिला कथों का, तोर काबर सुध नहीं हरात होही। भारी समझ। जब देखा, महिला समूह, महिला समूह, महिला समूह। कभी बाबा समूह पूछत हे? ए, कइसे गोठियाथस कोतवाल? हाँ, हाँ। पिछले शनिवार के तो लेगे रहे हों ना? लेगे, का लेगे? लेगे रहे हों त कइसे गोठियाथस? लेगे। हाँ? नहीं लेगे, नहीं कहा। ता? फेर रोगहा करके एक ठन ठूठी बीड़ी बर तो पूछते। तेरे कहाँ कोतवाल? अतिक बड़े गांव के सरपंच में का तो ठूठी बीड़ी पियाने वाला नहीं का? पियाबे? का गोल्डन फले, चाम सम। अरे, अरे कोतवाल। हाँ, हाँ। अरे वो सब सेहत के लिए हानिकारक होथे बेटा। हाँ, हाँ। हमर घर में आ, हाँ। हाँ, हाँ। तो सुग्घर अकन दूध चाहा ल पी। हम नहीं पिए। त काला पीबे जी? लाल चाहा। लाल चाय पीबे रे? हाँ, हाँ। बोरिंग पानी के बनाहूँ कोतवाल। हम नहीं पिए। त काला पीबे रे? सेप्टिक पानी के। बड़ मिठाथे का बेटा? का चाय पत्ती ल डारबे? बाबा रामदेव वाला चलही। ओ नी चले आजकल। का चलही जी? छेरी लेड़ी बना। वइसने वाला पीबे रे? हाँ, हाँ। ले बेटा, जइसने खाना हे, जइसने पीना हे, तइसने खाबे पीबे। हाँ, हाँ, हाँ। खैर, वो बात ला छोड़। हाँ, हाँ। अउ ये बता कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। मैं तोला काम सौंपे रहे हों बेटा। कादा वाला, कादा वाला, कादा वाला। भोंग दूँ जात रबे। कदे वाला ला केहेंव गा? अतिक जल्दी भुला गेस कोतवाल। कदे वाला ला? अरे उही वाला ला रे। कदे वाला ला? अरे तोल पारेल केहे रेहेंव कोतवाल। मोला पारेल केहे हस? पारेल केहे रेहेंव नी जी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओला केहे सरपंच। त ओल पारे हस बेटा? ओला त मैं हा पारे हों गा। त कइसे पारे सुना ना जी। गोल गोल। गोल गोल? सफेद सफेद। अइया हा का हरे कोतवाल? अंडा। अरे, अंडा वाले, ते कुकरी हरस रे। फेंकू के ले जा। अति पर कोतवाल। अइसने फटाफट मारथे। त कइसे मारथे? ते इनाम को। ए कोतवाल। प्रणाम करूँ। बात के नहीं फंसा कर रहे हो। नहीं त ते कुकरी हस, ते अंडा दे हस। नहीं, नहीं, कुकरा, कुकरू, मैं पारहूँ अंडा। अरे कोतवाल, अरे मैं तोल मुनियादी पारेल केहे रेहेंव जी। त ओसने नहीं कह सकत जी। अरे ओला मैं शॉर्टकट में कहत हों। ए, अरे बात तक के करूँ अंदर के। अरे कहीं नहीं होय कोतवाल, चला। अरे वइसन नहीं कहर बेटा। हाँ, हाँ। देखत हस? हाँ, हाँ। कतक झम दिखत हों तेला। त का मैं तोर ले बम नहीं दिखत हों? भारी बम दिखथस कोतवाल। फेर ये बता बेटा, मुनियादी ल पारे हस? पारे हों ना। चल सुना ना रे। सुनबे? ले सुना। सुनबे? ले सुना कोतवाल। सुनबे? का के? सुनबे का केहेंव गा? त तो सुनाए चलत केहेंव का रे? ले त सुन। ले सुना। सुनो, सुनो। हाँ, हाँ, हाँ। कइसे मोर आवाज हे? अरे मुनियादी ल सुना ना रे, आवाज बने हे तोर। ओहो। मुक्का में खुश हुआ। वाह रे मुक्का में वाला, मोर दिमाग ला खराब झन कर ते बता देथंव। अइसने पारे हस? हाँ, हाँ, मुनियादी पारे हंव। त चल तो रुके को मुक्का में को छोड़। सुनो, सुनो। हाँ। 0 से लेके 5 वर्ष तक के लइका मन ला। लइका मन ला कोतवाल। लइका मन ला सरपंच। इडारा, इडारा। लइका मन ला सरपंच। कइसे करे हस? आंगनबाड़ी में। हाँ, हाँ, आंगन। पोलियो नहीं पिलाना। त कइसे करना हे? पेंशन दिलाना हे। पेंशन दिलाना हे। अंते तंते बोलथस। हैं? अंते तंते बोलथस। बने बने बोलो। अइसने पारे हस। त जी। अरे अइसन नहीं हे। अरे अइसने हे। कोन कथे तोला? हम कथन। अरे अइसन नहीं हे रे कोतवाल। अरे अइसने हे सरपंच। ओहो, ए डहरा। तो लिख के दे रेहेंव तेल कहाँ के? ओल बाई कहाँ दिस? बाई कहाँ दिस? अरे बेटा, 0 से लेके 5 साल के लइका मन ला हाँ, हाँ। पेंशन नहीं दिलाना हे। का दिलाबो? अरे मन ला पोलियो पिलाबो। गलत बात। काबर गलत बात? गलत बात। कइसे गलत बात? बिचारी बिचारा मन जनम लेथे। हाँ, हाँ, हाँ। पहिने बर एक ठन चड्डी नहीं रहा। या। कहूँ ग्राम पंचायत ले पेंशन मिल गे, त निपानी के गंगा मैया वस्त्रालय में। अच्छा। अउ ली लक्स कोजी। वाह रे लक्स कोजी वाले, ते इहाँ लक्स कोजी के प्रचार करे ला हस। आहा, हम मुनियादी पारे रहन। अरे, अइसन नहीं पढ़ना हे कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। 0 से लेके 5 साल के लइका मन ला पोलियो पिलाना हे बेटा। पोलियो पिलाना हे? हाँ जी। हाँ, हाँ। अउ जो 60 साल के ऊपर के सियान हे ना, हाँ, हाँ, हाँ। अरे, वो मन ला पेंशन दिलाना हे। गलत बात। फेर गलत बात कहीं मत कह ते बता देथंव। 60 साल के ऊपर के डोकरा मन ला देखे हस? अरे रोज देखथन। बपरा मन कइसे रेंगथे? कइसे रेंगथे रे? कहूँ पोलियो पीली। हाँ। तहन दे। कइसे करथे? मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग कर। जा, कूद दे ओ पर, जा। बाँच गे ते ढकेल दे, कूद घलो देते। कते गाँव के सियान मन अइसने करथे? एक पाव दे, हाँ। तहन दे। अरे कोतवाल, अरे अइसन नहीं पारना हे बेटा। हाँ, हाँ, हाँ। काबर कि ये गाँव के सरपंच मैं। अउ ये गाँव कोतवाल मैं। तेकरे सेती कोतवाल। हाँ। ये गाँव ला बनाना अउ बिगाड़ना। हाँ, हाँ। हम दूनों के हाथ में हे। इही हाथ में हे कोतवाल। हाँ, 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 अब जइसे जइसे हम मुनियादी पारबो, हाँ, हाँ, हाँ। तइसे तइसे ये गाँव चलही ना। चलही। बुजुर्ग सियान मन ला देखे हस? देखे हँव। ये कमाए खाए नहीं सके बपरा मन हा। नहीं सके। अब कमाही नहीं त खाही काला? पैरा भूसा नहीं खाही। ते खवाथस? एक दिन खवाहूँ लग दिस। पैरा भूसा ल खवइया हस। हाँ, बेटा, हाँ। ओमन ला ओकरे सेती पेंशन दिलाए जाथे जी। हाँ, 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 ते पूरा एक मई कर दे। पूरा दही मही कर दूंगा। सुधारना हे कोतवाल। हाँ, हाँ। अब एक ठन अउ कहे रहे हँव। कदे वाला, कदे वाला? स्वच्छता वाले ला रे। स्वच्छता वाले। वो मोदी वाले रे कोतवाल। मोदी वाले। वो मोदी वाले बे। हाँ, वो मोदी। नहीं रे कोतवाल। घर घर खानो खबा गोदी। वाह, गोदी वाले आगे हस। चल ए डहर। अरे हाँ, हाँ, कोतवाल। गोदी ल बाद में खनवाबो। हाँ, हाँ, हाँ। पहिली गांव स्वच्छ बनाबो। गांव स्वच्छ बनाबो। हाँ जी। ते नान नान टूरा मन बाबा जी ठुल्लू खा हे। कतेला रे? ए मन हा। हाँ, हाँ। ते झिल्ली चल बिन के सकेलथन। चल वो डहर। झिल्ली सकलइया हस। अइसने में गांव स्वच्छ होही? का जी? अरे वो शौचालय वाले जी। शौचालय वाले? घरों घर शौचालय बनाय ल कहे रहेंव ना। हाँ, हाँ, हाँ। ओकर उपयोग करे ल कहे रहेंव ना मैं। हाँ, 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 हाँ। वो मुनियादी ल सुना ना। कोन, पहिली बता, कोन करथे तेला पहिली पूछ। काला कोन करथे? शौचालय में उपयोग कोन करथे तेला पहिली पूछ। अरे सब करथे कोतवाल। अरे नहीं करे गा। अरे सब करथे। अरे नहीं करे। मैं केहों ना सब करथे कहिके। पूछ पहिली। ये बताओ तुमन शौचालय के उपयोग करथो जी? वो देख, हाँ, कदे हे, कदे हे? वाह दे, हाथ ऊंचा बढ़ जा। तोर घर तनी कोलकी निंगे रे। अरे। हैं? या घर ला झांक पर रे। काला रे। सेपरेट बात हे, सेपरेट बात। बात हे। या घर ला ऐसे झांक पर रे। कान कैसे होइस? साले वो पूरा छेना लकड़ी ल गोंजे। अरे वाह, स्वच्छता वाले आगे। वाह, शौचालय में छेना लकड़ी ल गोंजथे जी। का रे? ओकरे सेती तोला मुनियादी पारबे के रे। पारे हों ना, पारे हों। चल सुना। त सुन बे। जल्दी सुना। ले त सुन। हाँ। सुनो, सुनो। हाँ। बढ़िया हे नहीं? बढ़िया हे, बढ़िया हे। हमर भारत सरकार द्वारा, हमर भारत सरकार द्वारा घरों घर सेप्टिक के निर्माण करे गे हे सरपंच। करे हे कोतवाल। ओमे कोनो नहीं बैठना हे। डब्बा धर के तरिया पार में, सड़क में, हाँ। डबरी में, हाँ। खेत खार में, अच्छा। सबो लहन बैठना हे। हाँ। जा, जा लेग जाबे पूरा परिया डहन जा। चल नहीं मोर संग। हाँ। चल, जा लेग जाबे पूरा निपानी भर के ला। चल, चल, चल। ते जाबे, चल, चल, चल रे। ए कोतवाल! चल, चल। तोर दिमाग खराब होगे का रे? मोर दिमाग खराब होतिस, निपानी के साइकिल स्टोर में पेचकस में कसवा लेते। अरे अइसने में गाँव स्वच्छ होही रे? का जी? अरे अइसा नहीं हे रे। हाँ, हाँ। ए डहरा। लेड़गा गतर के। अइसने मुनियादी पारे हस जी। का जी? अरे बेटा, अइसन नहीं पारना हे। हाँ, हाँ, हाँ। घरों घर शौचालय ला बनाना हे। हाँ, हाँ, अब ओकर उपयोग ला करवाना हे भैया। थूथी मुथी, थूथी मुथी। थूथी मुथी करत हस। अरे बहिरी डहन कोई नहीं जाना हे कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। अउ जेन जाही ना, हाँ, हाँ, वो 2000 के दान लेना हे। 2000 के दान? अउ जेन हमला आके बताही, हाँ, हाँ। ओला 500 के इनाम देना हे भैया। 500 रुपया? अरे तभे त हमर गाँव स्वस्थ रही अउ स्वच्छ रही। ये सरपंच? हाँ। ये सरपंच। का होगे रे? मोला वही तरिया कर आबादी दे देतेस का गा? ओला ते का करबे? अवइया जवइया ल देखतो त 500 मिलतिस गा। अरे कोतवाल, अउ इही देखाई के चक्कर में नंगत के मार खा जाबे। हमला नहीं खाना हे दादा। खाना हे त मुनियादी ल बने बने पार। हाँ, हाँ, हाँ। अउ तुरंत जा। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आ। हाँ, ले ते जा। मैं जात हूँ, है ना? ले ते जा। खेपड़ू गतर के। अरे कोतवाल! ए! कहीं केहेस का रे? मैं राम नहीं भजे हों दादा। ए कहीं किहिस का जी? का केहेस ते अरे? अरे भस्मासुर, वो डहन ला का देखत हस? ये डहन देख ना। मैं कहीं नहीं केहों दादा। चल जा। ले ते जा। ले ते जा। खेखड़ू गतर के। देखे मोला कइसे डराथे। एकाध कन थोड़ा खतरनाक टाइप के हवों ना मैं। डर्रा जाथे। हाँ, हाँ। सुनो, सुनो, हमर भारत सरकार द्वारा घर घर सेप्टिक के निर्माण करे गे हे, उमे उपयोग करना हे अउ कोनो ला बहिरी तरफ नहीं जाना हे। जेन पकड़ाए जाही, ओला 2000 रुपया से दंडित करे जाही अउ बताने वाला ला रुक, रुक, रुक। तुम धोखा मत रो कि तुम्हला 500 मिलही कहिके। 200 तुंहर, 300 मोर। हाकर भूकर के चिल्लात हों अउ 300 नी मिलही, त ये कोतवाली का काम के गा? हो! चल रे भाई, एकर हाँका पाट डरेंव, अब चल ओ बस्ती। चल रे भैया।